فيها مآرب أخرى قال ألقها يا موسى فألقاها فإذا هي حية تسعى قال خذها ولا تخف سنعيدها سيرتها الأولى واضمم يدك إلى جناحك تخرج بيضاء من غير سوء آية أخرى لنريك من آياتنا الكبرى اذهب إلى فرعون إنه طغى قال رب اشرح لي صدري ويسر لي أمري واحلل عقدة من لساني يفقهوا قولي واجعل لي وزيرا من أهلي هارون أخي اشدد بي أزري وأشركه في أمري كي نسبحك كثيرا ونذكرك كثيرا إنك كنت بنا بصيرا صدق الله العلي العظيم. اللهم صل على سيدنا محمد النبي الأمي وعلى آله وأصحابه وبارك وسلم تسليما كثيرا كثيرا. قرآن मुक़द्दस की सूरह ताहा जी आयत नंबर 17 का तिलावत है। अल्लाह तबारक व तआला हज़रत मूसा अलैहिस्सलाम जे ज़िक्र के जारी करण फरमायो। हज़रत मूसा अलैहिस्सलाम के अल्लाह सही तूर सीना जबल ते घुराए करे उते कलाम करण फरमायो। इहा ख़ासियत हज़रत मूसा अलैहिस्सलाम खे आहे जो अल्लाह तबारक व तआला दुनिया जे तख़्ते ते हज़रत मूसा अलैहिस्सलाम सां ॻाल्हाइण फरमायो, जंहिंजे करे मूसा अलैहिस्सलाम जो लक़ब कलीमुल्लाह आहे, यानी अल्लाह सां ॻाल्हाईंदड़। हज़रत मूसा अलैहिस्सलाम खे अल्लाह तबारक व तआला जॾहिं तूर सीना जबल ते घुराए करे अल्लाह तबारक व तआला उते उनखे चयो त इबादत जे लाइ को ख़ालिस मां अल्लाह जी ज़ात आहे ऐं हाणे मां तोखे 2 निशानियूं अता थो फरमायां। हिकु निशानी त इन लठ खे मौजज़ो बनाए करे इनखे वॾो अज़दहा नाग बनाए ॾियण ते मां अल्लाह क़ादिर, ऐं ॿिए नंबर ते पंहिंजे सॼे हथ खे इन बग़ल जे अंदरि विझी करे ॿाहिरि कढंदे त उहो रोशन ऐं चिटो चंड वांगुरु चमकंदड़ हूंदो ऐं इहा रोशनी अल्लाह तबारक व तआला पंहिंजे कुदरत सां हज़रत मूसा अलैहिस्सलाम खे मौजज़े जे तौर ते अता करणु फरमाई। हाणे इहे 2 निशानियूं अल्लाह तबारक व तआला मूसा अलैहिस्सलाम खे अता फरमायूं। रब जो कानून आहे त पंहिंजे अंबिया किराम जी ॻाल्हि खे ॿियनि जे मथां ज़ाहिर करण जे लाइ अल्लाह साईं उन्हनि खे अहिड़ियूं निशानियूं अता फरमाईंदो आहे जंहिं निशानियुनि खे पैदा करण ते ऐं ज़ाहिर करण ते आम इंसान जेको आहे आजिज़ हुजे। तंहिंजे करे नबीअ खे अल्लाह तबारक व तआला मौजज़ो ॾेई करे आम इंसान खां उनखे जुदा करणु फरमायो, जंहिंमां इहा शइ मालूम थी त जेकॾहिं आम इंसान नुबूअत जी दावा कंदो त भला उन वटि को अहिड़ो मौजज़ो हुजे जेको मौजज़ो आम इंसान जे वस खां ॿाहिरि हुजे। आम इंसान जे वस खां ॿाहिरि हुजे मौजज़ो तॾहिं चइबो न। हीअं आम माण्हू लठ खे खणी करे उछलाए त नाग बणाए सघे थो, सवाल ई पैदा न आहे। हिकिड़ो हूंदो आहे जादू, ॿियो हूंदो आहे हक़ीक़त। जादू ऐं हक़ीक़त जे अंदरि फ़र्क़ु आहे। आम जादूगर जेको आहे लठ खे उछलाए करे या लठ मां नोड़ीअ मां नाग ठाहे सघे थो, पर उहा माण्हू जे अखियुनि जे मथां हिकिड़ो मंत्र पढ़ंदा आहिनि जंहिंजे करे असरु थींदो आहे अखियुनि जे मथां, उनखे महसूसु इहो थींदो आहे त इहो नाग आहे, हक़ीक़त में उहा रसी हूंदी आहे। ऐं नुबूअत खे अल्लाह तबारक व तआला जेको मौजज़ो अता फरमाईंदो आहे उन मौजज़े जी ख़सलत इहा हूंदी आहे जो उहा हक़ीक़त हूंदी आहे। तंहिंजे करे हीअ त तूर सीना जबल ते अल्लाह तबारक व तआला उनखे मौजज़ो ॾेखारणु फरमायो, पर जॾहिं मूसा ऐं हारून अलैहिस्सलाम खे ॿिन्ही खे अल्लाह पाक फ़िरौन जी दरबार में मोकिलियो, उते मोकिले करे उते रब फरमाई त मूसा हिते लठ खे उछलाए। हुननि जादूगरनि पंहिंजूं रसियूं उछलायूं जेके अज़दहा नाग बणिजी करे बीह रहिया, माण्हुनि जे साम्हूं फिरण भॼणु शुरू थी विया। हाणे मूसा अलैहिस्सलाम जो वारो आयो। मूसा अलैहिस्सलाम अल्लाह जे हुकुम सां पंहिंजी लठ खे खणी करे जो उछलायो त नाग बणिजी पियो, पर नाग जादू वारो नाग न, मौजज़े वारो नाग, हक़ीक़त वारो नाग, जंहिंजे करे उन जादूगरनि जी सॼियूं जेके नोड़ियूं उन्हनि उछलायूं हुयूं, जेके नाग बणिजी करे घुमनि पिया, उन्हनि सभिनि खे गिड़की करे खाई करे ख़तमु करे छॾियो। इहो हूंदो आहे मौजज़ो। हाणे अल्लाह तबारक व तआला इहो मूसा अलैहिस्सलाम खे मौजज़ो ॾिनो ऐं उनखां बाद में वरी ॿियो मौजज़ो अल्लाह पाक बनी इसराइलनि खे आज़ादु करण जे वक़्त में रब साईं मौजज़ो इहो अता फरमायो जो लठ खे हुकुम फरमाई त ए मूसा तुंहिंजे हथ में छा आहे? साईं लठ आहे। फरमाई त इहा लठ जेका आहे इन पथर ते हण, इन पथर ते लठ हण, तुंहिंजो कमु आहे इन पथर मां 12 चश्मा वहाए करे तुंहिंजी क़ौम खे पाणी सां सैराब करण मां अल्लाह जी ज़ात जो कमु आहे।
इहो मूसा अलैहिस्सलाम जो मौजूज़ो हुयो। अल्लाह तबारक व तआला मूसा अलैहिस्सलाम खे बि मौजूज़ो अता फरमायो ऐं वरी असांजे सोणे अरबी मुहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन खे मौजूज़ो अता फरमाई। हिकिड़े शख़्स अची करे आलम सां अची करे बहस कयो, ईसाई हुयो, उन ईसाई अची करे बहस कयो, चई त अव्हांजे नबीअ जे नुबुवत जी सदाकत ते दलील छा आहे? चई त तुंहिंजे भला इन यहूदी हुयो, उन यहूदीअ चयो त तुंहिंजे मूसा अलैहिस्सलाम जी सदाकत ते भला दलील कहिड़ो आहे? चई हुनजो दलील इहो आहे, तव्हां मुस्लमान बि मञो था जो मूसा अलैहिस्सलाम पथर ते लठ हईं, हुन मां 12 चश्मा जारी थी पिया। इन ई मूसा अलैहिस्सलाम खे अल्लाह तबारक व तआला लठ ॾिनी, फरमाई त हिन लठ खे उछलाए उन मां अज़दा नाग बणिजी करे बीह रहियो मौजूज़ो आहे। त हिन रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे उम्मती आलिम हुनखे चयो, चई त हाणे तोखे इहो मौजूज़ो सम्झ में अचे थो, पथर ज़मीन ते साम्हूं बीठो आहे ऐं लठ मूसा अलैहिस्सलाम जे हथ में आहे, इहो मौजूज़ो तूं तस्लीम करे थो, पर हेॾा अचु त आकाए नामदार मुहम्मद अरबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन मिना जे मक़ाम ते साईं जन मक्कतुल मुकर्रमा जी धरतीअ ते पंहिंजा क़दम मुबारक रखी करे बीठा आहिनि ऐं हिन आसमान ते चमकंदड़ जेको चंड आहे, इहो चंड आसमान ते चमके थो, उते कंहिं बि क़िस्म जो ज़ाहिरी सबबु उन चंड ताईं पहुचंदड़ न आहे, बल्कि चंड आसमान ते ऐं रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन ज़मीन ते। पर फरमाई त अल्लाह तबारक व तआला जो महिरबानी ॾिसो त मूसा अलैहिस्सलाम जे पथर साम्हूं आहे, लठ हथ में आहे, उन पथर ते लठ हईं अथई, उन मां जेके चश्मा निकिता आहिनि, हेॾा मुहम्मद अरबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन मके जी धरतीअ ते बीठा आहिनि। आसमान में चमकंदड़ चंड खे अल्लाह जे हबीब ईअं आंगुर सां इशारो करणु फरमायो, का लठ या का अहिड़ी शइ न हुई जेका उन चंड खे चीरे। फरमाई त आंगुर सां इशारो संजन मके में बीह करे करणु फरमायो। अल्लाह तबारक व तआला आसमान ते चमकंदड़ चंड खे बटु करे मुहम्मद अरबी जो मौजूज़ो साबित करणु फरमाई। फरमाई त तोखे मूसा अलैहिस्सलाम जो मौजूज़ो सम्झ में अचे थो? आकाए नामदार मुहम्मद अरबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो मौजूज़ो तोखे सम्झ में नथो अचे? त क़ुरान फरमायो, फरमाई त अल्लाह पाक मूसा अलैहिस्सलाम सां कलाम करणु फरमायो। फरमाई वमा तिलका बियमीनिका या मूसा क़ाल हिया असाया अतवक्कउ अलैहा व अहुश्शु बिहा अला गनमी वलिया फीहा मआरिब उखरा। फरमाई ए मूसा तुंहिंजे हथ में छा आहे? सॼे हथ में छा आहे? साईं हीअ मुंहिंजी लठ आहे, अतवक्कउ अलैहा, इन लठ ते मां टेक बि ॾींदो आहियां, व अहुश्शु बिहा अला गनमी, जॾहिं बकरियूं चारण वेंदो आहियां त बकरियूं चारण जे वक़्त में इन बकुरनि में या वणनि में जेका लठ हणी करे उन्हनि जे लाइ पन या मुख़्तलिफ़ क़िस्मनि जूं शयूं छाणींदो आहियां ताकी इहे बकरियूं खाइनि। फरमाई त वलिया फीहा मआरिब उखरा, फरमाई इन खां अलावा इन लठ सां ॿिया केतिरा ई फ़ाइदा हासिल कंदो आहियां। फरमायो त इहा लठ खणो अंबिया किराम जी सुन्नत आहे। अल्लाह तबारक व तआला मुहम्मद अरबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन खे बि लठ खणणु फरमाई। इन लठ जा केतिरा ई फ़ाइदा बयानु फरमाइनि था। फरमाई तव्हां लठ खणंदा, तव्हांखे जेकर को जीत ॼणो तव्हांजे वेझो ईंदो, तव्हां हुनखे उतां हटाए सघो था, हुनखे मारे सघो था, दुश्मन तव्हां ते हमिलो करे तव्हां हुन सां विड़ी सघो था, ज़ाइफ़ आहे त उन लठ ते टेक ॾेई करे उन ते सफ़र करे सघे थो। इन खां अलावा ॿिया केतिरा ई जेके कम आहिनि, बहरहाल अंबिया जी सुन्नतुनि मां हिकिड़ी सुन्नत इहा बि आहे त अंबिया किराम जेके लठ खणंदा। फरमाई त वलिया फीहा मआरिब उखरा, उलमा फरमाइनि था, फरमाई त मूसा अलैहिस्सलाम खां अल्लाह तबारक व तआला हिकिड़ो सवाल कयो, मूसा अलैहिस्सलाम टे जवाब ॾिना। साईं मां हिन ते टेक बि ॾेई बीहंदो आहियां ऐं पंहिंजी बकरियुनि जे लाइ छाणींदो बि आहियां शयूं। फरमाई त वलिया फीहा मआरिब उखरा, फरमाई इन खां अलावा ॿिया बि फ़ाइदा हिन लठ मां वठंदो आहियां। असुल ॻाल्हि इहा हुई त मूसा अलैहिस्सलाम जो जॾहिं अल्लाह पाक सां कलाम थियो, रब जी ज़ात त ख़ालिक़ काइनात आहे, उनजो रोब तमामु वॾो आहे। फरमाई त हुन रोब खे ख़तमु करण जे लाइ मूसा अलैहिस्सलाम इन जेको आहे इन कलाम खे ड्रिगो करणु फरमायो ताकि अल्लाह सां जीअं घणो कलाम थींदो आहे न, तीअं जेको आहे रोब जे अंदरि ज़रा घटि ईंदी आहे। ऐं अल्लाह तबारक व तआला मूसा अलैहिस्सलाम खां सवाल छाजे करे कयो? फरमाई सवाल हिन जे करे कई ताकि मूसा अलैहिस्सलाम पंहिंजी यकीन थिए त इहा मूं वारी लठ आहे, ईअं न सम्झे त इहा का ॿी लठ आहे जंहिंमां अल्लाह मां अल्लाह बणायो। फरमाई त क़ाल अलक़िहा या मूसा, फरमाई ए मूसा हाणे हिन लठ खे उछलाए। फअल्क़ाहा, देरी न कई हज़रत मूसा अलैहिस्सलाम अल्लाह जे हुक्म जे तहत हिन लठ खे उछलायो। फइदा हिय हय्यतुन तसा, अचानक जो ॾिठई त इहो जेको आहे वॾो नांग, भॼंदड़ नांग बणिजी करे बीह रहियो, नांग भॼे पियो हेॾे होॾे। मूसा अलैहिस्सलाम जेको आहे डिॼी करे बीह रहियो, अल्लाह जो नबी हुयो न, त ॿई ख़सलतूं हर इंसान सां शामिल हूंदियूं आहिनि, त ॿई ख़सलतूं हर इंसान सां शामिल हूंदियूं आहिनि। जेकॾहिं को माण्हू केतिरो बि जेको आहे दीन जो इल्मु या अल्लाह सां तालुक वारो हुजे, अचानक जेकर धमाको थींदो त हुन खां शिरक निकिरंदो कोन निकिरंदो, तबियत आहे इंसान जी। अहिड़े नमूने सां हज़रत मूसा अलैहिस्सलाम खे बि ख़ौफ़ थियो ऐं फरमाइनि था त हिकिड़ी आहे अल्लाह तबारक व तआला जे तरफ़ खां का शइ ज़ाहिर थियणु, ऐं ॿी आहे मख़लूक़ जे तरफ़ खां का शइ ज़ाहिर थिए। अंबिया किराम अल्लाह जे तरफ़ खां जेकॾहिं अचानक का शइ ज़ाहिर थींदी आहे
उनखां ख़ौफ़ खाईंदा आहिनि। छाजे करे? हिन जे करे त मता अल्लाह तबारक व तआला जी कावड़ खे जोश अची वञे, अल्लाह पाक मूंखे इन आज़माइश जे अंदरि मुब्तला न करणु फरमाए। तंहिंजे करे जीअं हज़रत आयशा सिद्दीक़ा रज़ियल्लाहु ताला अन्हा फरमाए थी जॾहिं इहे ककर ईंदा हुया रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन परेशान थी वेंदा, साईं करे ॿाहिरि करे अंदरि, साईं फरमाईंदा हा पाण फरमायूं त इन मां साईं खे इहो महसूसु थींदो त ईअं न थिए जो अल्लाह तबारक व तआला न ककरनि खे असांजे लाइ आज़माइश जो ज़रियो बनाए। माण्हू त ख़ुशि थींदा आहिनि, पर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन इन ककरनि खे ॾिसी करे साईं अल्लाह तबारक व तआला सां इबादत जे अंदरि मसरूफ़ थी वेंदा। ऐं अहिड़ी तरह हज़रत मूसा अलैहिस्सलाम खे बि इहा ॻाल्हि ज़ाहिर थी, उनखे बि हिकिड़ो अचानक ख़ौफ़ थियो अल्लाह जी तरफ़ खां। ऐं जेकॾहिं मख़लूक जे तरफ़ खां हुजे, जीअं हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम उनखे वॾो आड़ाह उॿारे करे मख़लूक जेका आहे उनखे मंजनीक जे अंदरि बंदि करे उनखे आड़ाह जे अंदरि उछलायो, पर इब्राहिम अलैहिस्सलाम खे ज़रे बराबरि ख़ौफ़ न थियो। छो? उनखे ख़बर हुई मुंहिंजे अल्लाह जी ताक़त मूंसां गॾु आहे, हिन क़ौम मूंखे आज़माइश जे अंदरि मुब्तला कयो आहे, इन क़ौम जी आज़माइश कुझु बि न आहे, अल्लाह तबारक व तआला जो साथ मुंहिंजे लाइ हर शइ आहे। तंहिंजे करे जंहिं इंसान खे इहा शइ यकीन में अची वई, चाहे रिस्क जो मामिलो हुजे, चाहे बीमारी जो मामिलो हुजे, चाहे कहिड़ो बि मामिलो हुजे, उनखे इहो यकीन थी वियो त मुंहिंजो रब मूंसां गॾु आहे। चवंदा आहिनि जंहिंजो रब तंहिंजो सभु। हाणे भली सॼे काइनात जा माण्हू जेकॾहिं उन जा मुखालिफ़ या उनखे नुक़सान ॾींदड़ थी करे बीह रहनि पूरी काइनात जे तख़्ते ते, जेकर अल्लाह गॾु आहे त कोई काइनात जे अंदरि उनखे नुक़सान नथो पहुचाए सघे। क़ुरान फरमाए न वइन यमसस्कल्लाहु बिदुर्रिन फला काशिफ लहु इल्ला हु वइन युरिदक बिखैरिन फला राद्द लिफज़लिह। जेकर अल्लाह कंहिं नुक़सान या आज़माइश जे पहुचाइण जो इरादो करे, काइनात सॼी गॾिजी पवे, अल्लाह तबारक व तआला जे तरफ़ खां आयल आज़माइश खे नथी टारे सघे। जेकॾहिं अल्लाह इरादो करे तव्हांखे भलाई पहुचाइण जो, फरमाई त रब जे फज़ल खे काइनात जे अंदरि कोई इंसान टारे नथो सघे। इहो अल्लाह तबारक व तआला जो फज़ल आहे। इब्राहिम अलैहिस्सलाम खे आड़ाह जे अंदरि उछलाइनि पिया, पंहिंजे अबे सां मुक़ाबिलो करे पियो, उहे धमकियूं पियो ॾे, बजाए इन जे जो हुन खां डिॼे इब्राहिम अलैहिस्सलाम जो ईमान अञा मज़बूत बणिजी करे बीह पियो। फरमाईंदा क़ाल ख़ुज़हा वला तख़फ़। अचानक हुनखे ख़ौफ़ थियो। अल्लाह पाक फरमाए ए मूसा इनखे वठ लठ खे, वला तख़फ़ गणती न कर, सनुईदुहा सीरतल ऊला। जंहिं लठ खे असां नाग बनाइण फरमायोसीं, इन ई नाग मां वरी साॻी लठ बनाइण ते मां अल्लाह जी ज़ात क़ादिर आहियां। फरमाई सनुईदुहा सीरतल ऊला, असां हिनखे पहिरीं वारी सिफ़त ॼाणींदासीं। वग़्मुम यदक इला जनाहिक तख़रुज बैज़ा मिन ग़ैरि सू। फरमाई त ॿिए नंबर ते पंहिंजे सॼे हथ खे इन बग़ल जे अंदरि विझी करे ॿाहिरि कढो। जॾहिं तव्हां ॿाहिरि कढंदा तख़रुज बैज़ा मिन ग़ैरि सूइन, फरमाई तो रोशन ऐं चमकदार थी करे ॿाहिरि ज़ाहिर थींदो बग़ैर बदे। आयतन उखरा, या ॿी निशानी, माना ईअं को न सम्झे त कोढ़ जी बीमारी वारो नऊज़ बिल्लाह को हुनखे को असरु थियो न, बल्कि रोशन हथ हुनजो मूसा अलैहिस्सलाम जो ॿाहिरि निकिरी करे बीह रहियो। फरमाईंदा लिनुरियक मिन आयातिनल कुबरा, ताकि असां पंहिंजे वरी निशाननि खे तव्हांखे ॾेखारणु फरमायूं। इज़हब इला फिरऔन इन्नहु तग़ा। मूसा इहे ॿ मौजज़ात मां अल्लाह जे तरफ़ खां वञी करे फिरौन खे वञी करे हिदायत जी दावत ॾे, अल्लाह जी तबलीग जी दावत ॾे, तौहीद जी दावत ॾे। फरमाई इन वरी सरकशी कई। क़ाल रब्बि इश्रह ली सदरी। क़ुरान फरमायो फरमाई मूसा अलैहिस्सलाम ईअं न चयो मुंहिंजा रब तुंहिंजो हुकुम आहे मां वञा थो, बल्कि रब खां तौफ़ीक़ थो घुरे। फरमाई ए मुंहिंजा अल्लाह ड्यूटी तो मुक़ररु कई आहे त हाणे मुंहिंजे सीने खे बि शरह सदर करणु फरमाए, मुंहिंजे सीने खे खोलणु फरमाए। वयस्सिर ली अमरी, ऐं फरमाई त मुंहिंजे लाइ हिन कम खे आसान करणु फरमाए। वहलुल उक़दतम मिन लिसानी यफ़क़हू क़ौली, ऐं मुंहिंजा रब मुंहिंजे लाइ मुंहिंजी ज़बान जी गंढ खे ख़तमु करणु फरमाए, खोलणु फरमाए, ताकि क़ौम खे जॾहिं मां ॻाल्हि उन्हनि खे ॿुधायां सम्झायां त उहे मुंहिंजी ॻाल्हि खे मुंहिंजी ज़बान खे सम्झी सघनि। असल में जॾहिं हज़रत मूसा अलैहिस्सलाम खे अल्लाह पाक इन फिरौन जे घर में पालणु फरमायो त फिरौन जेको आहे हूंदो हुयो वॾो सरकश। उन वक़्त में बादशाह हुयो, उहो पंहिंजे ॾाढ़ी जे वारनि जे अंदरि मोती पाईंदो हुयो, मुख़्तलिफ़ क़िस्म जा सींगार कंदो हुयो। मूसा अलैहिस्सलाम हिकु दफ़े हुनजी गोद में हुयो या उते खेॾे पियो त उन जेका हुनजी ॾाढ़ी वठी करे छिकियो। मुतकबिर माण्हू हुयो, हुनखे ख़तरो महसूसु थियो त का ॻाल्हि आहे। हुन चयो त मां हिन खां बदिलो वठंदुसि, हिनखे क़तलु कंदुसि। त बीबी आसिया जेका मोमिना थी, अल्लाह तबारक व तआला फिरौन जे घर में औरत ज़ात खे ईमान जो शरफ़ रब सां नसीब करणु फरमाए। ऐं अल्लाह तबारक व तआला जेका राज़ी थिए, अॼुकल्ह अमां ॾिसो त औरतुनि खे केॾी आज़ादी, उन जे बावजूदि बि दीन जे मथां जेके आहिनि उन्हनि जा लफ़्ज़ जुमिला, अल्लाह जी गुस्ताख़ी, रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी गुस्ताख़ी, अम्मा आयशा रज़ियल्लाहु तआला अन्हा जी गुस्ताख़ी, काइनात जे अंदरि को चवण वारो कोन्हे। हाणे त वरी हिकिड़ो त जेको इंडिया जे अंदरि अहिड़ो मलून पैदा थी पियो आहे, जंहिं वञी करे उतां जी कोर्ट में केस दाख़िल कयो आहे त क़ुरान पाक जूं अलॻि अलॻि 26 या कुझु आयतूं जेके आहिनि उहे ग़लति आहिनि, नऊज़ बिल्लाह मिन ज़ालिक, इन्हनि खे क़ुरान मां कढियो। अंदाज़ो लॻायो त दुनिया काॾे थी वञे। फहाशी ओरियानी क़त्ल क़िताल, दुनिया जे अंदरि तबाही। अॼु त असांखे को संभालण वारो आहे ई कोन, को संभालण वारो आहे। जेकॾहिं असांजो मिज़ाज, असांजी हालत कैफ़ियत अहिड़ी थी पई आहे, जेकॾहिं कंहिं को मारे वञे अल्लाह से रहम करे
त सुभाणे जेको हुनजो को वाली वारस ई कोन्हे, न कोर्टुनि में हुनखे इंसाफ़ जी का तवक़ो आहे, न जेको आहे जेके राजूड़ी थींदियूं आहिनि राजूड़ियुनि जे अंदरि का इंसाफ़ जी तवक़ो आहे। हर इंसानु बसि अलाह जे आसिरे फिरंदो थो अचे। महांगाई बि जेका आहे न को दाम ॿुधण वारो आहे ग़रीब जी मिसकीन जी, कंहिंजा घर था ठहनि। ऐं साईं मुंहिंजे खे चवां कंहिंसां जेको आहे कोर्टुनि जे ज़रिए सां नाइंसाफ़ी पई थियनि, कंहिंसां कहिड़नि मामलनि जे ज़रिए सां हुकूमत जे ज़रिए सां, पर कोन का पुछण वारो कोन्हे। ईअं ॼण त हिकिड़ी अलाह सां माफ़ करे जानवर वारी ज़िंदगी गुज़ारी न हिकिड़ी ज़िंदगी असां ऐं होॾां वरी जेको आहे इस्लाम ते हमला, दीन ते हमला। सो अहिड़े नमूने सां इहे क़ुर जूं तौहीन, इहे क़यामत जूं निशानियूं। बहरहाल मुआरिज़ कयमि त अल्लाह तबारक व तआला को बि इन क़ुर खे असांजी महफ़ूज़ रखणु फरमायो। फरमाई त मूसा अलैहिस्सलाम इन जॾहिं अल्लाह पाक फरमायसि त मूसा वञो हिनखे दावत ॾे ऐं फ़िरौन हा मां अर्ज़ु बि कयां त इहो जेको आहे फ़िरौन जी ॾाढ़ी में जातो त हिन फ़िरौन चयो हिन क़तल कंदुसि, त बीबी आसिया चयो त हिनखे क़तल न कर, जेकर तोखे शक हुन चयो त हिन मुंहिंजी ॾाढ़ी पटी आहे। जीअं त ॿारु आहे, हाणे ॿार खे कहिड़ी ख़बर, त हाणे हुनजे सरकशी खे थधो करण जे लाइ हुनजे साम्हूं हिकिड़ी तजवीज़ रखी। हीअं था कयूं चवनि त हिकिड़ी प्लेट जे अंदरि मोती था रखूं, याकूत ऐं मरजान, ॿी प्लेट जे अंदरि टांडा था रखूं। हाणे ॾिसूं त जेको आहे मोती थो खणे या टांडा थो खणे। जेकॾहिं मोती खई त पोइ सम्झंदासीं बाबा ॿारु त आहे पर सियाणो आहे, पर जेकॾहिं टांडा खई त पोइ जेको आहे सम्झंदासीं त हीउ त वीचारो बेसम्झ आहे। त कुदरत अहिड़ी जो मूसा अलैहिस्सलाम जे साम्हूं जॾहिं ॿई शयूं पेश कयूं हुयूं त उन जेको आहे टांडा खणी करे पंहिंजे वात में विधा, जंहिंजे करे हुनजी ज़बान जेका आहे सड़ी पई ऐं उनजे मथां वकड़ अची वियो, अहिड़ी का अची वियो लफ़्ज़ जंहिंजे करे थोरो मूसा अलैहिस्सलाम जो ॻाल्हाइणु जेको आहे थोरो लुकनत हुनजे अंदरि अची वई। तंहिंजे करे हज़रत मूसा अलैहिस्सलाम अल्लाह पाक खां दुआ घुरी, ऐं मुंहिंजा अल्लाह मुंहिंजी ज़बान जी ॻंढ खे बि खोलनि फरमाए ताकी ही क़ौम वारा मुंहिंजी ॻाल्हि खे सम्झनि। फरमाई वजअल ली वज़ीर मिन अहली, ऐं मुंहिंजे घर वारनि मां को मुंहिंजो मुआविन ऐं मददगार मुंहिंजो वज़ीर बि ॾे जेको मुंहिंजी मदद करे। हारून आख़िशतुद बिही अज़री, फरमाई मुंहिंजो भाउ जेको हारून आहे इन सां मुंहिंजी ताक़त खे मज़बूत करणु फरमाए। वाशरिकु फी अमरी, ऐं फरमाई त मुंहिंजे हिन कम में इनखे बि मुंहिंजो ॿाह मिली ठाहे। कई नुसब्बिहक कसीरा, ताकी तुंहिंजे तस्बीह खे असां वधीक बयानु कयूं। वनज़कुरक कसीरा, ऐं तुंहिंजे ज़िक्र जा असां नारा हणूं, तुंहिंजी वाखाण जेका असां वधीक बुलंद कयूं, तालीम कयूं। अल्लाह तबारक व तआला तुंहिंजी वाखाण जेका वञी करे दुश्मन जे साम्हूं मुख़्तलिफ़ जॻहियुनि ते असां जेको तुंहिंजो पैगाम पहुचायो। इन्नका कुन्ता बिना बसीरा, हे मुंहिंजा रब तूं त ॾिसंदड़ आहीं, मुंहिंजी दिलि ऐं मुंहिंजी नियत साफ़ आहे, मुंहिंजी हिन दुआ खे क़बूल करणु फरमाए। अल्लाह तबारक व तआला खां दुआ आहे अल्लाह जे क़ुर खे सम्झण अमल करण जी तौफ़ीक़ अता फरमाए। व आख़िर दावाना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।